बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। म्हाःचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्ह थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। भाषा, कला व संस्कृति म्वाकेनु, झी अजिबाज्यापिन्त माया यायेनु। ज्वजलपा। सदांया थें छिकपिनि न्ह्यःने जिपिं चाहिँ न्हू न्हू थासय् वंगु नं थीथी बाज्या, झी अजिबाज्यापिन्त चाहिँ नापलाकेगु जिमिसं ज्याझ्वः यं हे च्वंगु जुल। छिकपिनिगु सल्लाह सुझाव चाहिँ जिमित तसकं हे चाहिँ मालाच्वंगु दु। अले छिकपिन्थाय् वयाः नं जिमित चाहिँ सःता दयेगु, छिकपिन्थाय् च्वंपिं अजिबाज्यापिन्त नापलाकेगु कुतः मिले जुल धाःसा चाहिँ छिकपिन्सं जिमित थ्व स्क्रिनखय् वयाच्वंगु पति नम्बरखय् नं छिकपिन्सं जिमित कल यानादी फइ। पक्का नं, थ्व झीगु मध्यपुर नगरपालिका चाहिँ ग्वाहालि याःगु ज्याझ्वः खः। ग्वाहालि याःगु ज्याझ्वः जूगुलिं चाहिँ जिमिसं थौं चाहिँ मध्यपुर नगरपालिका दुने च्वंगु थीथी थासय् च्वंगु ज्याझ्वः क्यनेगु जुइ। उकी झ्वलय् चाहिँ जिमिसं चाहिँ नगरदेशय् वनेगु ज्याझ्वः यंकाच्वनागु जुल। नगरदेशय् वंगु अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकाच्वनेगु हे जुइ। न्हापाया वालय् नं छिकपिन्सं स्वयादिल, नगरदेशय् च्वनाच्वंपिं अजिबाज्यापिनिगु विभिन्न प्याखंत, विभिन्न कला संस्कृतिया विषयलय् चाहिँ वय्कःपिन्सं खँ कनादिल। अथें तुं हे थौंया थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वलय् नं छिकपिन्त क्यनेगु जुइ नगरदेशय् च्वंपिं अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा। पक्का नं अझै वय्कःपिनि न्ह्यःने छिकपिन्त ब्वलंका यंकेगु जुइ। वने मखु ला? पक्का नं, झी अजिबाज्यापिन्त चाहिँ नापलायेत वयागु जूगुलिं चाहिँ अजिबाज्यापिन्त नापलायेगु पति कुतः याये माली का, मजिल। झासँ। थीथी थासय् वंगु झी अजिबाज्या क्यनेगु झ्वलय् थौं जिपिं नगरदेशय् वयाच्वनागु खः। थ्व थासय् न्हापांनिसें जिमिसं क्यने धुंकागु खःसा थौं चाहिँ विशेष ज्याझ्वः जूगुलिं चाहिँ झीसं चाहिँ थौं कला संस्कृति सम्बन्धी विभिन्न ज्याझ्वः, अले विभिन्न खँल्हाबल्हात चाहिँ क्यनेगु जुइ। कला संस्कृति अले लजगाःखय् भय्ब्यूगु थाय् खः थ्व थिमि नगरदेश नं। नगरदेशय् वयाः झीसं बाज्यापिसं भैल प्याखं, महाकाली प्याखं, नागचा प्याखंया विषयलय् नं न्ववादी पक्का नं। थन बाज्या छम्ह दी, वय्कःयागु नां छु ले, अले थौंकन्हय् छु यानाच्वंदिया, वय्कलं छु जानकारी बियादी ले सा? झासँ वय्कःया नां न्यने। बाज्या, छिगु नां छु? काजी नरसिंह कवडी। काजी नरसिंह कवडी। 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 ए, अले थौंकन्हय् छु यानाच्वंदिया बाज्या? थौंकन्हय् थथे नयेगु, त्वनेगु, लिबाः पायेगु, अथे सुंक च्वनेगु, ज्या याये फः मखुत। ए, लिबाः पायेगु नयेगु झन बांलाः नि ला बाज्या? झन छुं हे मयाक लिबाः पंगः नयेगु ला? अले फयाबलय् चाहिँ छु ज्या यानादियागु ले बाज्या? फयाबलय् तरकारी बुज्या का। तरकारी बुज्या। आः चाहिँ मयाये नं? आः मयाये नं। आः काय्‌पिन्सं याइ वा। काय्‌पिन्सं। छिं चाहिँ ज्या यानाः चाहिँ काय्‌पिन्त स्यनातःगु जुल। काय्‌पिन्त स्यनाः नि काय्‌पिन्सं चाहिँ छितः चाहिँ ज्या याये म्वाःल, च्वनादिसँ धयाः चाहिँ काय्‌पिन्सं चाहिँ जिम्मेवारी कयादीगु जुल। मखु ला? अले थ्व नगरदेशय् त्वः न्हापा व आः गुलि पाः थें च्वं बाज्या? आः यक्व पात का। न्हापा आः यक्व, न्हापा जूसा मनूत फुक्क थय्‌क जाने धुंकाः वइ, लिबाः पाइ, गफ याइ। आः थौंकन्हय् मनूत गफ याइपिं हे उस्त मन्त, म्हातिं म्हातिं ज्या चले जुल। आः गफ याये धाये, पुलां पुलां खँ ल्हाये धाये मन्त का। जुल का, झी न्हापाथें आखः ब्वने धायेगु नं चलन मरु, अले झी अफिस वनेगु धायेगु नं चलन मरु। आः थौंकन्हय् आखः नं ब्वंपिं यक्व दु, अफिस नं वनीपिं यक्व दौलिं चाहिँ लिबाः पाये मलाःगु जुल। मखु ला बाज्या? अले बाज्या, थ्व नगरदेशय् चाहिँ छु छु कला संस्कृतित दु, प्याखंत छु छु दु? दु, यक्व दु, सकतां दु थन नगरदेशय्। अले बाज्या चाहिँ जिं न्यंगु तया झी सिना ज्याया पति, वापि ज्याया पति प्याखं, कपाँय् फ्यनेगु प्याखं नं बाज्याके चाहिँ यक्व हे ज्ञान दु जक धयादीगुलिं छकूचा कनादिसँ या वापि ज्या प्याखं। आः वापि ज्या प्याखं आकां झीथाय् नं थ्व भक्तपुरय् नं दु, मखु ला? आः थन थें मखु, अन थें नं थन मखु, थन थें अन मखु। थाय् नं पाइगु, व प्याखंयागु च अथे नं पाका। ख्वाँय् नं पाइगु। ख्वाँय्। आः थन अन गथे धाःसा वा प्ययेगु, वा लयेगु, वाकु कुबियाः छेँ वयेगु। आः थन मेमेथाय् अथे जक दु। आः थन छु धाःसा पहिले हे वयाः चाहिँ नि, द्यां चाहिँ नि, प्वः धइ मखु ला, हजुर। द्यां तयेगु। प्वः धइगु का, ख्वाः तयेबलय् प्वः तयेगु, लः मज्वय्‌का, नां मज्वय्‌का। नां धायेमाः छि, लः धाःसा गन का वइ, नां खः झीगु भाषा। हजुर, हजुर। अब द्यां तयेबलय् चाहिँ नि न्हय्‌म्ह माः का। न्हय्‌म्ह? लाइनय् वनेमाः का। आः पहिला चाहिँ नि घाँय् तासय् वन छम्हसिनं। अले घाँय् तासय् दुनुसार वं चाहिँ नि च्याङ्ग वनेमाल। निम्ह वन। अले वं चाहिँ नि आना छपु ख्वला वइ वं बुपाला कुलिं ख्वला वइ स्वम्ह जुल। आना पाला भ्वपुइक वनी प्यम्ह जुल। आना व क्वां वइ, तंकुजां क्वाइम्ह छम्ह वइ, ङाम्ह जुल। आना व चा वइम्ह छम्ह जुल, खुम्ह जुल। आना व भेटे थ्याय् द्याम्याय् तितिं वनीम्ह छम्ह जुइ न्हय्‌म्ह माः। न्हय्‌म्ह माल खला। अले दु। आः व नं थन पहिले सुरुं अथे वइ। अले व उलि याये धुंकाः द्यां सुइ। हजुर। घाँय् स्वयेगु छि। द्याम्याय् कुलं घाँय् स्वयेगु। घाँय् स्वये धुंकाः बुपाला हयेगु। आः बुपाला च्वनीबलय् चाहिँ नि आना बुपाला धुंकाः आः छु यायेगु? आः वा पिये माल, अले मिस्त, मिजंत वइ, आः मिस्तय् प्वाचा पुइ, मिजंतय् कुज्याइ, बुंपाला मिलय् मालय् यानाच्वनी। अले उलि याये धुंकाः, अले व बुँ नं पाले धुंकल का, प्वाचा नं प्वये धुंकल का। हजुर। प्वाचा प्वयेगु नं थन ताल दु का। ए, बेग्लै द। बेग्लै बेग्लै, फुक्कं बेग्लै बेग्लै द। हजुर। कःदिसँ यो थन अले, बेग्लै किसिमं ज्याझ्वः त चाहिँ। अले व झी द्यां स्वयेगु आः न्हाचः हे प्वः तयेगु। हजुर। उकिं नं बेग्लै बेग्लै खिंथंगः प्याखं ह्वयेगु द। खिंथंगः? खिंथंगः हे। न्हापालिपा चाहिँ बुँइ हे प्याखं लुइ होला बाज्या? थौंकन्हय् चाहिँ व तंगः वन। तंगः वन का। हजुर। आः व द्यां स्वयेगु ला वन, अले द्यां स्वयेगु नं उकिं खिं ताल द, तालय् द्यां स्वयेगु। हजुर। अले प्वाचा प्वयेगु नं तालय् प्वाचा प्वयेगु द, प्वाचा चायेगु, चियेगु, वांछ्वयेगु। व तालय् द, खिंया तालय् द। अले हानं प्वाचा प्वये धुंकाः वा पियेगु नं तालय् द। दक्व हे ताल द ला? पक्का खिंया तालय्। हजुर। अले बाजा पुयाः खिंया तालय्। अले बाज्या चाहिँ अकिं स्यंगः दयेमाला, बारे ल्हुयः दयेमाला गथे? जि न्हापा स्यना स्यंकाः जि नं ल्हुया का। ए, बाज्या नं ल्हुयादिया? प्याखं मयः हे खनी का बाज्या नं। प्याखं मयः। अले अन व वा पियेबलय् आः वा पियेत व प्वाचा पिचा पुल मखु ला। आः वा पियेगु नं फुक्क हे ताल द। अले मेमेथाय् का घाँय् प्वयेगु रे झी मखु ला। वा पिये। मात्व ल्ययेगु घाँय् प्वयेगु, व नं तालय् द। ए, दक्व हे ताल द। दक्व हे ताल द। ए, घाँय् प्वये धुंकाः वा ल्ययेगु, वा ल्यये धुंकाः वाकु कुबियाः छेँ वयेगु। व ताल द। अले दनि बाज्या, झी थ्व घाँय् प्वयेगु ताल, वा प्वाचा प्वयेगु ताल, then तयेगु ताल त दनि। व तालया छगू छुं ताल याद द ला बाज्यात छुं? खिं बोल ला? खिंया बोल। बोल द। प्वाचा पिबलय् स्याउ छकः धयादिसँ। प्वाचा पिबलय्, हजुर। गिनंगिं गिं लाख ते गिनंगिं तिं लाख ते तांगिं तिं तिं लाख थुलु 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 लाख गिनंगिं गिं लाख ते तां। थय् थ्व गिनंगिं लाख ते गिनंगिं तिं लाख ते तांगिं तिं तिं लाख तिं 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 लाख गिनंगिं तिं लाख ते तां। थ्व का ताल। अले बाज्या, जिपिं नं स्यं वःसा स्यंगः ब्यु खः ला बाज्या? स्यंगः ब्यु। पक्का? पक्का। अले जस्तै झी थ्व प्वाचा पिउ जुल का, अले वा पिज्याबलय् चाहिँ वा पुति थुनिबलय् छु ताल? वा पिबलय् नं खिंया मिले। ताल चाहिँ छु ले क्या? अन घेनिके दं ति तां धकाः धाःगु व तालय् बुपालय् नं वा पिउ नं तालय् वया लाइ। बरु निगू तालय् व प्यंगू तालय् व लाइ व। ए, निगू प्यंगू ताल त। अले न्हाचः बाज्यां नं देंखे चाहिँ घाँय् छायेगु नं धाइ। व नं ताल द। व नं द। मिलेंगः हे ताल, ताल याये माल ला बाज्या? बुपालय् नं ताल द, फुक्क हे ताल छगू भिन्न भिन्न ताल द। हजुर। अले वा ल्ययेगु अज्याःगु दक्व नं द, द। वा ल्ययेबलय् चाहिँ गथे गथे, गथे चाहिँ वा ल्ययेबलय् अले का घेनिके नक खति दां धकाः धया, चाहिँ नि वाकु कुबिया, उकिं चाहिँ तालय् लाक प्याखं हुया छेँ वयेगु। वाकु कुबिया। वाकु धया चाहिँ क्वँलखय् तया चाहिँ? क्वँलय् मखु, म्ह्याय् का। म्ह्याय्‌खय् तया? ए, ए। जिमि पाखे चाहिँ झी क्वँलखय् तया जुल का। म्ह्याय् का। चाहिँ म्ह्याय्‌खय् जुल का। उताया छेँ वयेगु। अले छेँ वया झी थ्व किता पुजा याये मला गथे ले थ्व चाहिँ व पुजा याइबलय् नं छगू ताल दइ नि छुं, दुकायेबलय् वा अज्याःगु दुकाये वा दुकाये ला। थन अज्याःगु वा दुकायेबलय् पुजा याये चलन मरु। अज्याःगु चलन मरु। मरु। थाय् झी थाय् पतिकं चाहिँ झीगु कला संस्कृति नं पहिचान। बाज्या, थ्व झी थ्व वा पिज्याय् विषयलय् चाहिँ खँ कंदिल। थ्व कपाँय् फिनेगु नं छिके ज्ञान दः जक धयादिल। व विषय नं छकः कंदिसँ। आः कपाँय् फिनेगु नं अले आः थंगलय् पहिला कपाँय् काः वन पसलय्। हजुर। यां हल कपाँय् तये माल छेँया। आः कपाँय् तये धुंकाः क्वापि तुले माल। क्वापि। क्वापि तुल धायेव चाहिँ निगू कपाँय् यो चाहिँ, मखु, तुकि, थ्याक्क तुकि तुलेगु का। अले क्वापि मकःचा मानि या। मकःचा क्वापि तये, कपाँय् फिनीबलय् व क्वापि तुला, व थ्याक्क च्वनी व काय् वकित क्वापि दइ या। थ्याक्क का, थ्व चि, आः व फुक्कं काये फइ मखुनि। हजुर। भति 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 कपाँय् फिनीबलय् ज्वनेगु क्वापि। अले तयाः व कपाँय् फिना, अनं तिनि व कपाँय् फिना व प्याखनय् नं, अले मिस्त प्याखं लुयाः व कपाँय् फिनाच्वनी। हजुर। मिजंत चाःहिउ वइ। चाःहिउ वयाः वं वयात रसि गाबय् झी म्ये हालेत, वं वयात कय्‌क म्ये हाली। अले मिसातय्‌सं मिजंतय्‌त कय्‌क म्ये हाली। दोहोरी गीत, आः दोहोरी गीत धाःसा झी थ्व। पक्का बाज्यात व म्ये वइ जि। हजुर। दोहोरी हाली व झी थ्व कपाँय् फिनीबलय् हालीगु म्ये वः जि बाज्यात। भति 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 आः लुमं वन का। भतिचासं वःसा हाल ब्यूसा। आः व धाइ, न्हापा न्हापा धाइ, थौं वा मिसां नं धाइ, थौं वा धकाः धाःसा, मिजनं वा धकाः धाःसा, मिसां चाहिँ थौं वया ली मलात, कन्हय् सुंत वया धाःसा, लगा, कपाँय् फिने धुंकाः जि छेँ वया धकाः, छिथाय् वया धकाः धया धाइ, अज्याः अज्याः म्ये धाः का। अय्‌सां थौंकन्हय्‌यापुं ल्यासेचापुं स्वये न्हापायापुं अजिबाज्यापुं हे ख्यःयागु खँ ल्हाये यः का ला? खँ ल्हाये यः। म्ये, आः ग्व, आः थौंकन्हय् ल्यासे ल्याय्‌म्हचापुं फुक्क ब्वनेगुलिं ध्यान जुल वन। न्हापा न्हापायापिनि फुक्क गफ याः, ख्याः याः हो। आः थौंकन्हय् ख्याः याः धाये मखुत, आः फुक्क मोबाइलं खन त। हजुर। यःयःथाय् च्वंगु यःयःथाय्। ख्यः यःयं चाहिँ झी थ्व कपाँय्‌यापति ज्या यायां चाहिँ छगू खँ। अज्ञाउ नं छुं ताल दः बाज्या? दः, उकिं नं ताल दः। छु ताल ले अज्ञाउ चाहिँ? अज्ञाउ ताल अथे का, व दुकाय् व प्याहां वयेगु ताल दइ, दुकायेगु ताल दइ, अले व कपाँय् फिनीबलय् माल ताल लागा। ताल चाहिँ। अज्ञाउ छुं बोल त छिके यात? आः बोल लुमं, व हे का, रसि गाबय्, व दोहोरी गीत। व म्ये हाली, म्ये हाली धुंकल दुहां वइ। अज्ञा मादल नं थासां जू, थासां जू, हार्मोनियम नं थासां जू, ज्यू का। बाज्यापिसं दय्‌कातःगु थ्व कला संस्कृतिके जिपिं थौंकन्हय् न्ह्यःने वंच्वनागु जुल। बाज्यापिसं थथे थ्व कपाँय् फिने धयागु, जिमिसं कपाँय् फिने जुइ, सिर्किउ जुइ धयागु च्वंच्वना नि। वापिं नं विभिन्न किसिमयापति झी क्रियाकलापत छिं कंदिल। थौंकन्हय् व तं वं थें च्वं ला बाज्या? आः तं वं ग्व, आः तं वन धाये थें, आः गुनिपुनिबलय् पिकायु प्याखं। व थ्व वापि ज्याउ नं, थ्व कपाँय् फिने नं गुनिपुनि। फुक्क जिमिथाय् नं गुनिपुनि अप्वः का। प्याखं पिकाइ, गुनिपुनि प्यन्हु पिकाइ। हजुर। उलि हे का। अले प्यन्हु धुंकि सिधइ। थौंकन्हय् थ्व छाय् तं वं ले सा? बाज्यापिसं स्यंगः मदिउलिं ला अथवा मस्तय्‌सं चाहिँ ध्यान तया मदिउलिं ला? मस्तय्‌सं ध्यान हे मदु ला का, ब्वनेगुलिं लगे जुल फुक्क। ध्यान हे मन्त। आः न्हापा न्हापा चाहिँ बाज्यापिसं झीगु थ्व कला संस्कृति म्वाकेया निंतिं चाहिँ दय्‌कातःगु प्याखं त जुल का। अले थौंकन्हय्‌यापिनि मचातय्‌सं प्याखं छकः ल्ह्वय्‌ताः नं धिबा गुलि वइ धयाः न्यने। बाज्यापिसं नं अथे न्यने न्यां न्हापा दे? जिमिसं न्यने मन्यां। अथे गना थःम्हं जक खर्च यानाः धिबा लानाः प्याखं ल्हायेगु का। बकस ब्यू चाहिँ अथे मरु। मरु। थःम्हं तुं खर्च यानाः चाहिँ कला संस्कृति म्वाकेत चाहिँ न्ह्यःने छिकपिसं आः थौंकन्हय् धिबा कयाः प्याखं वइ। हजुर। आः झी धिबा तयाः वये माःपुं। न्हापायापुं बाज्यापुं, अयापुं छय्‌पुं यक्व पाः ला बाज्या? यक्व हे पात। डबल हे पात का। सुभाय् नि सा बाज्या छितः यक्व यक्व। वय्‌कः बाज्यात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। पक्का नं थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वः धायेवं न्हापांगु पुलांगु पुलांगु खँत झीसं चाहिँ हने हयेगु खः। अले व हे खँत झीसं याये फुगु ज्या छु ले सा? व ज्या याये फत धाःसा झीसं झीगु पुस्तायात चाहिँ झीसं स्यंस्यं वनेगु ज्याझ्वः जूगुलिं चाहिँ झी अजिबाज्या ज्याझ्वःयात छिकपिनिगु माया मतिना पक्का हे म्वाः। अकिं थन थथे बाज्या छम्ह दी, वय्‌कः बाज्यायागु खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। बाज्या, छिगु नां छु ले? कान्छा भाइ। कंस? कान्छा भाइ। कान्छा भाइ? कान्छा मां जूगुलिं कान्छा तयातःगु ला कि छु? थथे चिरिम्ह जूगुलिं। ए, चिरिम्ह मां जूगुलिं। बाज्या न्हाचःलिसें न्ह्यसु दांक च्वनाच्वंच्वं दी। ल्याय्‌म्हचाबलय् झन् गुलि जक न्ह्यसु दां दी ला बाज्या? ख्वयाच्वं छु याये? हजुर। न्ह्यसु दनेमाः। खः बाज्या। न्ह्यागुलि न्ह्यले फत उलि झीके रोग नं मदयानिउ ला। अले ग्वःदा दत बाज्या, जंक्व नं सिधु थें च्वं छिगु? 85 दा दत। 85 दा दत? दत। ओहो, चेंगादा दसां बाज्या नकतिनियाम्ह हिरो जाथें खाने दनि का। ला बाज्या, छिकपिनिगु चेंगादा दौ वर्ष जिमित चेंगादा थें का जिपिं आम थें जुइ फइ मखु। छाय् मफइ? फइ मखुत बाज्या। न्हापाया थें तागत दौ, नयेउ, त्वनेउ छुं हे मन्त नि सा। व त खः। बाज्यापिनि न्हापाते झी छुं रसायन मिले, लोकमोक मछ्याःबुति चाहिँ भव्य दिउ। थौंकन्हय् न्ह्यागुलिसां रसायन द ला। रसायन द। अले बाज्या, थौंकन्हय् चाहिँ छु यानाच्वंदिया, अले न्ह्याइपुकेत छु छु याये मथें च्वं? छु याये बा। थ्याक्क बजार चाःहिल। सुन्तला। हजुर। फलफुल न्यने नये हो। फलफुल सुन्तला नये माल नि बाज्या ला। जिं नं कन्हय्‌लिसिं फलफुल सुन्तला नये छाय् बाज्या स्यू ला? ज्यू नि। बाज्या थें न्ह्यसु दांक एकदमै बांलासे च्वनेगु योजना का फलफुल सुन्तला भव्य दिउ नि ला। एकदम बांलाइ हो। बांलाइ फलफुल नला। बाज्या छकः ज्वंक सिधल ला अथवा वइन ला गथे? निकः सिधल। निकः सिधल। अले थ्व न्हाय्‌पतय् चाहिँ छाय् टिक तइ बाज्या थ्व जंक्वयात कि? जंक्व याःपिन्त फुक्कसितं थ्व चिन्ह तक दौ का। अझ वय्‌कःया नं द, वय्‌कःया नं द। थन नं यक्व हे दी थें जुल ला जंक्व याः सिधःपिं बाज्या। थन यक्व हे दिउ जुल। अले बाज्या, वय्‌कः बाज्या नं न्हाचः झी कपाँय् फ्यनेगु, अले वापिगु बुति झी प्याखंया विषयलय् खँ कंदिल। बाज्यात थ्व कला संस्कृतिके चाहिँ छुकी चाहिँ झी न्हापाते ल्याय्‌म्हचा जूबलय् छुकी चाहिँ आबद्ध जुयादिया? छुकी ले, प्याखं पिखं हरेक हे जुया ताकतुकु झी सफर खन चाःहिल। अथे मचा प्याखं याःसां ज्यू धकाः चाःहिउ का। मचा प्याखं? मचा प्याखं धायेगु जुल बाज्या? जितः मचा धाइउ का। ए, जितः चाहिँ मचा। ए, ज्या मचा प्याखं धाये, हजुर, झी थ्व कपाँय् फ्यने प्याखं धाये मेगु छुट्टै थ्व मचायात प्याखंया लायक जू धाइउ। बांलासे च्वं। बांलासे च्वं का। कृष्ण द्यः थें च्वं नि जितः ला बाज्या। अले बाज्या, थ्व झी नगदेशया झी कला संस्कृतित नं यक्व हे द, झी देगःत लिसिं द मखु ला। अथवा देगःतय् विषयखे जिं छिके छकूचा न्यने, थ्व न्ह्यःने च्वंगु द्यःया नां छु बाज्या? सिद्धि गणेश। सिद्धि गणेश। ज्यू। थुकिया मुख्य द्यःया आशिष चाहिँ छु खः? वय्‌कःयात झीसं दर्शन यात कि दैनि गुगुं थासय् द्यःयात चाहिँ थथे देके यानाबलय् थथे लं वानी थथे दइ धायेगु। अकिया मुख्य चाहिँ आशिष छु खः? आशिष, सुनां सेवा यात, इमित फल बी। छेँय् च्वंच्वंपिन्त फल बी फइ मखु। सकसियां वयात खनी। बांलाःगु ज्या याःपिन्त चाहिँ सेवा। सेवा। ब्वंगा च्वंपिं सही, ब्वंगा मच्वंपिं सही मखु, व थें नं तुं। हजुर। न्हापा लिपाया झी बाज्यापिसं, यक्वसि बाज्यापिसं चाहिँ जिं ब्वंगः मतया, अजिपिसं नं ब्वंगः मतया जक दइ। बाज्यां ब्वंगः तयागु द? मतया। छितः नं ब्वंक मदिल का अय्‌सा। अले ब्वने मम्रिया चाहिँ ब्वंक मदिउ ला, अथवा ब्वंक हे मछौ छितः चाहिँ? ओले ब्वने हे चलन हे मरु का। चलन हे मरु। स्कुल धइगु हे मरु। झी न्हापाते नेवाः आखः ब्वनी स्कुल त द धइ नि न्हापाते। द छम्ह निम्हसिं मस्त ब्वंकल, झी किसानतय् मस्त उपाय् ब्वंके मफया वन का। ए, किसानत जूगुलिं चाहिँ झी बुँज्या यक्व दौलिं चाहिँ झीसं ब्वने मफयात। ब्वने मफया वन। झी न्यंगः तयाः थाना विभिन्न झी कला संस्कृतित द थ्व नगदेशय् नं। अकिं मध्ये वय्‌कः बाज्यापिसं चाहिँ गुगुं भैल प्याखं, मांकाली प्याखं नं कंदी जि पक्का नं न्हाचः तुं झी वापे उपति प्याखं, अले झी कपाय् प्याखं नं वय्‌कलं कंदिल। बाज्यां चाहिँ झी पुलुकिसि प्याखं धायेगु के चाहिँ एकदमै ज्ञान दः जक धयादिल थनायापुं अजिबाज्यापिसं चाहिँ छकूचा कंदिसँ या थ्व पुलुकिसि प्याखं चाहिँ, गबलय् पिकायु, गना गना लुकियु छकः कंदिसँ। थ्व आः वइगु द्वादशी खुन्हु पुलुकिसि। हजुर। पुलुकिसि न्ह्यः माघ म्वःल्हुकी धइगु दः। माघ लछि। हजुर। म्वःल्हुइगु। माधव नारायण। व छम्ह माघ म्वःल्हुकीम्हसिं शंख पुयाः त्वालय् त्वालय् चाःहिले, शंख पुयाः वल नु धकाः फक्क दाङां म्वःल्हू वने। थन विष्णु तीर्थ धइगु दः। ए, थन तीर्थ दः? दः। हजुर। अन म्वःल्हुया वइ। आः व कजि जुया वंम्ह नुगलं त्वइ अझ फुक्कं च्वंथाय् भ्वंभ्रांसं का म्वःल्हुइ वन दने। कजि जुया वंम्ह ति। कजि। आः व नायः वं सुरु याः धायेमाल का। ए, ए, ए। व म्वःल्हुया थाहां वइ, ल्वहंलां फ्यतुं धुंकाः वयात सुछकलय् छ्वय्‌का, पांका, ल्वहंलिं फिका पाका, आलांनिसें मारः ब्वना वइ। छेँय् थ्यंक थन गनेद्यः ताय् थ्यंक मारः ब्वना वइ। आलां मवंसा न्हिं न्हिं त्वालबल चाःहिली। व मरुसा थन द्यःथाय् तक निं बुहां वइ। न्हिं न्हिं चाहिँ द्यःथाय् तक चाहिँ। न्हिं न्हिं हे वनी वा। हजुर। अले आः थ्व द्वादशी खुन्हु थन नारायण द्यः बियाकी का। आः व माघ म्वःल्हुकीम्ह दइ खुन्हु, आः जि ल्हुकेगु इच्छा जुल धाःसा, जि माघ म्वःल्हुकेगु धाल धाःसा, उखुन्हु वलय् किसि गइपुन्हु बन्दोबस्त जू का। किसि गइपुन्हु? किसि। ए, उकिं पुलि किसि धायेत। पुलि किसि धायेत वःगु का। बन्दोबस्त जू। अले व द्वादशी खुन्हु थन नाखं लुकिपुं थन थय्‌क यक्व भाँडा कोरा तयाः ना जाय्‌क जाय्‌क तया तइ का। ए, थ्व चुको जाये? थन च्वय् ना थला तइ। क्वय् ना फइ कलश जुंगा ना फइ। हजुर, हजुर। जाय्‌क मिस्तसें ना फइ लुकी। अब फयां फइते बांलाः वसः इसा फुकां तिसां तिया। अले थिमि बाज्याथाय् नारायण द्यः शंख पुया लास्वया नारायण द्यः हे अन हे सासुं बँ थिला, बँ हिला अन दिकी। अन ना व फैपुन्हि फुक्कसिया पुजा बी। अब नारायण द्यः पुजा याइ। पुजा याये धुंकाः छु व छलत छलत न्यलत न्यलत व कलशय् प्वंकी। अले धमाधम ल्ह्वरिस्त नां फयाः चले जुयावनी। गन तक वनी ले बाज्या अथे च्वंगु चाहिँ? थ्व दिस चाःहिला, थन नं दयाच्वनी, उखे नं दयाच्वनी, उखे नं दयाच्वनी, अथे नां लुकिपुं। ए, थासय् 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 च्वंच्वनी। हजुर। अले उ टाइमय् ठ्याक्क किसि गइम्ह पिहां वइ। किसि गइम्ह। किसि गइम्ह राजा धायेमाल का। राजा, हजुर। पिहां वइ, थन हे व किसि गइम्हसित नं व नं पुजा छज्वः बी नारायण द्यःयात, मारु नारायण द्यः। किसि गइम्हसिनं नं पुजा छज्वः। पुजा छज्वः बी, वयात पुजा यानाः वयात बायां गुलि खः दस्तुर कायेमाःगु कयाः, दक्षिणा। दक्षिणा कायेमाःगु कयाः वयात किसि च्वय् किसि माय् थाछ्वइ। बायां। बायां थाछ्वइ। बायां थाछ्वइ। हजुर। अले वया किसि बाजा थांगाः किसि प्याखं लुयाः चाःहिला। आः थ्व न्याक्क चाःहिली। अला वया नाय् धुकूचा धयागु दु का। अन मन्दिर छगू नं दु। हजुर। अन थ्यन नाय् वं। नां फयाः वंपुं नं अन तक, अन फुक्क सुछ्वय्‌क पांगाः, अमिया वसः पुने मज्यू। च्वनाच्वनी अथे चिकुका सुछ्वय्‌क पांगाः च्वनाच्वनी। अले चाकु छकु छकु पालं जलं, व छकु छकु, व छकु चाकु मनय्‌काः अमि छुं हे नये मज्यू। चाकु। व्रत च्वनेमाः। व चाकु छकु बिल धाःम्ह, अले तिनि व किसि थ्यंक वइ। किसियात नं व बरमु क्वकाइ। क्वकाये धुंकल धाःम्ह अन नारायण द्यःयात तये यंके मानि, शंख पुयाः, वाँय् वाँय् शंख पुयाः नारायण द्यः तःवनी। सकसिनं चाहिँ शंख पुयाः चाहिँ तये यंके। व नां फपुं जूगुलिं का। तयाः लिहां वइ, किसि क्वहां वःम्हस्यां नाया बाजा थांगाः प्याखं लुयाः छेँय् थ्यंक वइ। अले मि अप्वः भ्वय् बीगु छु खः सुरु जुयावनी। ए, जिं चाहिँ थ्व पुलकिसि धया चाहिँ जिमि ख्वपय् देशय् नं पुलकिसि द, पुलकिसि चाहिँ जिमि चाःहिके वये द का। जिं चाहिँ अज्याःगु पति किसिमया पुलकिसि जुइ धयाक चाहिँ जिं चाहिँ मनय् तयाच्वना, तर बेग्लै किसिमया जुल का ला। बेग्लै किसिमया किसि। थुकिया मेगु नं नां द थें च्वं खला, थ्व पुलकिसिया धाइ मेगु नं छुं धाइ थें च्वं। जिमिसं धाइगु पुलकिसि धाइगु खः, अइलाभर किसि धाःपुं नं दु का। अइलाभर किसि। ए। अले बाज्या, थौंकन्हय् नं यं च्वनी थ्व? थ्व मयात। ए, थौंकन्हय् मयात ला थ्व? माघया थ्व म्वःल्हुइपुं दःसा व किसि पिहां वइ। माघया म्वःल्हुइपुं मदय्‌काः किसि पिहां मवः। अले व किसि जुइपुं चाहिँ थ्व हे मं व हे मं धयागु दु ला, गथे ले व किसि जुइपुं चाहिँ गथे मनूया मनू हे खः? मनू हे खः। अले झी थ्वयात तयेगु, वयात तयेगु धयागु दइगु ला गथे? आः दुने मनू च्वं क्वब्यू, प्यम्ह च्वं क्वब्यू, अले पिने छुं रगडी किसियो छेंगू थें च्वं का, बुंगां हे। हजुर। आ, छप्यं नं दइ, किसि ख्वाः तइ, फुक्क बांलाक। झी मनू चाहिँ दुने च्वंगु चाहिँ किसि दय्‌क चाहिँ वानेगु जुल, अले अघि द्यःने चाहिँ राजकुमार ताइ। राजकुमार प्याखं दइ। वय्‌कः बाज्यां नं चाहिँ झीगु थ्व नगरदेशय् दुने च्वंगु कला संस्कृति जात्रातय् विषयय् चाहिँ वय्‌कलं खँ कनादीगु जुल। पुलु किसि, अले थ्व माधव नारायणया विषयलय् नं वय्‌कलं कनादिल। थौंकन्हय् चाहिँ थ्व माधव नारायणया चाहिँ थ्व संस्कृति तःवाः थें च्वन जक नं वय्‌कलं धयादिल। पक्का नं थ्व संस्कृतियात चाहिँ झीसं न्ह्यःने यंकेया निंतिं हे थज्याःगु ज्याझ्वः यानागु खः। बाज्यायात नं यक्व यक्व सुभाय् देछाये। लवजु मिठाई भण्डार, कमल विनायक, भक्तपुर। यहाँ विवाह, व्रतबन्ध, जन्मदिन लगायतका शुभ कार्यमा प्रयोग हुने बर्फी, रसबरी, समोसा, लाखामारी लगायतका विभिन्न परिकारहरू उपलब्ध हुनुका साथै होम प्याकिङको लागि पनि राम्रो व्यवस्था छ। सम्पर्क, लवजु मिठाई भण्डार एन्ड भेज फास्ट फुड, कमल विनायक, भक्तपुर। फोन नम्बर 6611715, 9841654610। प्रोपाइटर विश्वराम लवजु। यक्व हे थाना चाहिँ झीगु बाजागाजा नापं यक्व हे संस्कृति दउ हलिउ थाय्‌पति जुयाः थ्व झीगु नगरदेश तसकं न्ह्याइपुसे च्वंच्वं द, छिकपिं नं गथे च्वं ले? थ्व ज्याझ्वः पक्का नं न्ह्याइपुसे च्वं जुइ। अर्थात् जिं थन छम्ह बाज्या नापं खँ ल्हायेत। बाज्या, छिगु नां छु थें? सिंहबहादुर। सिंहबहादुर। सिंहबहादुर चाहिँ छु? बाडे। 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 सिंहबहादुर बाडे। बाडे। झीगु थ्व त्वःयागु नां चाहिँ छु? थ्व त्वःयागु नां लाछि। लाछि। थन झीगु न्ह्यःने चाहिँ द्यः नं द, व छु द्यः? सिद्धि गणेश। सिद्धि गणेश। थ्व गुलि पुलांगु थ्व गणेश द्यः? गुलि पुलांगु धाये, न्यनातयागु ला 400 दँ व 500 दँ व। ए, 400 दँ व 500 दँ व धाये माल। चाहिँ थ्व झन् पुनर्निर्माण जुयाच्वंगु द। जुयाच्वंगु द। थ्व झीगु नगरपालिका ग्वाहालि जुयाच्वंगु। जुयाच्वंगु द। थ्व द्यःया महिमा चाहिँ छु द? थ्व द्यःया महिमा छु आ? थ्व द्यः सेवा यात धाःसा थ्व पुरे जुइ धायेगु अथे छुं द? थ्व द्यःया सेवा यात धाःसा सिद्धि दइ। मखु ला, मंगल जुइ। मंगल। गणेश द्यःया अथे हे मंगल याइमाः। जुइमाः। झी ज्यात सिद्ध हे बीमाः। थ्व द्यःके चाहिँ दुने छु छु द्यः द? द। बाराही द, बारकुमारी द, भैरव द, भीम, निर्वाणाही द। थन दुने सं। दुने सं। अले थ्व लिक्क लिक्क मेमेगु द्यःत नं झीसं खना। थ्व छु छु द्यः द? लिक्क लिक्क। मेमेगु द्यः द। गणेश द्यः जुल। अन सिद्धि, रिद्धि सिद्धि। रिद्धि सिद्धि। लासा द्यः ला पिने जुल नि। थ्व त्वालय् चाहिँ द्यःत यक्व द थिन ला? द। ससु द्यः द, महाद्यः द। दक्व द्यः द का। महाद्यः द। अले भगवान द्यः द। द। अले झी त्वालय् चाहिँ दाफा भजन अथे छुं धायेगु द ला? द। भजन चाहिँ थ्व दाफा भजन हालेगु चाहिँ छाय् झीसं? न्हापांनिसें हालातःगु छ, द्यःया नां कायेमाःगु। द्यःया नां कायेतःगु। थ्व चाहिँ दाफा भजन याइबलय् चाहिँ द्यःया नां कायेगु। नां कायेगु। छगू कला संस्कृति, झी संस्कृति सय्‌केगु नं खः तिनि। खः मखु ला, संस्कृति नं। थीथी द्यःया नांत नं दइ हो, थाय्‌बाय्‌या उपति नां नं दइ हो, मखु ला। दइ हो। अले छिं चाहिँ व म्ये जक हालादिउ ला कि खिं नं थाय् अथे? छिं खिं थाय् मछ्वये, म्ये जक हालागु। म्ये जक हालागु। दाफा भजनयापति म्ये छक्वचा चाहिँ छिं छकः हालादिसँ। बांलासे च्वंपति म्ये। गणपति नामना संसार न भजनु, दिव्य दृष्टि सुरन सुन रूप दन्तन, सुन बिख पाठन विवेकन तुवन, गणपति नामन संसार न भजन। चन्द्रमा सिलेसं तुकन मणिमय तिसन केतुकी स्वान अति शोभा लाकन गणपति नामन संसारन भजन। चन्द्रमाया वरण सूरजया तेजन सुन सुरभिरा रसन मधुकुल ज्वलन गणपति नामन संसारन भजन। थ्व चाहिँ गनेद्यःयापति हे म्ये, दापा भजन खः ले। दापा भजन हे। अले ज्या चाहिँ तरकारी ज्या याये ला कि? तरकारी ज्या याये का। मेगु नगदेशय् तरकारीया नांजाःगुपति हे धाये नं जुल, मखु ला? थ्व तरकारी ज्यात चाहिँ गुलि तक थाकु, गुलि तक अःपु, छु छु तरकारीत पियेगु? न्हापा का तसकं थाकु का न्हापा। आः थें मखु। आः नं यं यानि? आः गन याये फइ चा। काय्‌पिसं, म्ह्याय्‌पिसं? म्ह्याय्‌पिसं याइ का। यानि? व तरकारी ज्या यानि आः थन। झीसं जक मयाः का। आः चाहिँ यं मदया। मयाः का। यक्व यक्व सुभाय् का बाज्यात। छुं दिसँ। स्वया पहगा बहाना वातावरणय् हे दर्शन यायेमा। हरे हरे नारायण शिव शिव नारायण वातावरणय् दर्शन यायेमा। गोया नारायण स्वयम्भूया पहगा बहाना वातावरणय् दर्शन यायेमा। मुक्क न्ह्यइपुकेगु, अले अजिबाज्यापिन्त झीसं छगू सम्मान यायेगुपति, माया यायेगुपति ज्याझ्वः छगू हे जक खः, थ्व झी अजिबाज्या नं जुल, छिकपिन्सं स्यू छु जुल। थौंयागु थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वःया लागि चाहिँ ग्वाहालि झी मध्यपुर नगरपालिकापाखें जुयाच्वंगु दु। अथें तुं थन झी मेयर सर मदन सुन्दर श्रेष्ठ जु नं न्ह्यःने दु। अले वय्कःके बचाःगु चाहिँ झीसं चाहिँ न्यने थ्व झी ज्याझ्वः, झी अजिबाज्या ज्याझ्वः गथे ताल ले वय्कःयात? झी अजिबाज्या ज्याझ्वः ला थन अजिबाज्यापिं न्यनेबलय् तसकं न्ह्यइपु ताय्कूगु जुल। जिं नं छकू चाहिँ रन्जुजीं खँल्हाबल्हा याःगु न्यंगु जुल। बाज्यापिं एकदम हे उत्साहित जुयाः खँत तयादीगु जुल, पुलां पुलां खँत कंकादीगु जुल। आः थ्व ला तसकं हे न्ह्यइपु ज्याझ्वः जुल। अथे च्वयाः जिं का छिकपिं चाहिँ यक्व यक्व एपिसोड तक नं वंकाच्वं। अले छगू जक मखु, निगू निगू टेलिभिजन टेलिकास्ट जुइ, व भादगाउँ टेलिभिजन व नमस्ते ख्वप टेलिभिजन। अथे जुलिं थ्व चाहिँ लोकं वांच्वंगु हे जुल। आः थुकिं चाहिँ झी थिमि नगरपालिका, मध्यपुर थिमि नगरपालिकां नं ग्वाहालि याः खंगुलिं चाहिँ तसकं हे लय्ताःगु जुल। अले थ्व ज्याझ्वः चाहिँ छितः चाहिँ गय् ताः? थ्व ज्याझ्वः चाहिँ, थज्याःगु ज्याझ्वः चाहिँ म्वःथिन च्वं ला, गथे ताः? थ्व हे ज्याझ्वः ला तसकं हे माः। आः थ्व ला माःगु जुलिं हे थ्व निरन्तरता जुयाच्वन, फुक्कपाखें नं ग्वाहालि जुयाच्वन जुल। आः थ्व बाज्या बज्यापिंया, अज्या बाज्यापिंया झीगु संस्मरणत खः, वय्कःपिंया पुलांगु अनुभवत खः। व न्यनेकने यायेगु जुल, अले थ्व ला छगू एपिसोडया रूपय् ला थ्व संग्रह नं जुइ जुल, संग्रहया रूपय् नं जुइ जुल धाःसा थ्व ला तसकं हे बांलाःगु ज्या जुल। आः झन टेलिभिजनय् वइ जुल कि ला अज्या बाज्यापिन्सं चाहिँ लुमंका लुमंका झन खँ धाइ जुल। अथे जुइबलय् चाहिँ थुकिं चाहिँ न्हू पुस्तापिन्त नं यक्व हे ग्वाहालि याइ धइगु चाहिँ जिं ताय्काच्वना। मध्यपुर नगरपालिका चाहिँ न्हापांनिसें चाहिँ यक्व हे चाहिँ परिवर्तन जुइधुंकूगु नं थाहां बाज्यापिन्सं कं दयेधुंकल। अले बाज्यापिं नं दक्व हे लय्तायाच्वंगु दु। मध्यपुरयापति मेमेगुपति न्हूगु योजनात चाहिँ छु दु? आः झी मध्यपुर थिमि नगरपालिका आः थ्व झी सम्पदा संरक्षणया ज्याझ्वः एक किसिमं एसियन टाउनस्केप अवार्ड धयाः चाहिँ झी युएन ह्याबिटाटया अवार्ड त्याःगु जुल। उकिं यो हे झीसं कारणं चाहिँ आः मध्यपुर थिमित गन्तव्य मध्यपुर थिमि धयाः न्ह्याकाच्वंगु जुल। अकिं चाहिँ झीसं थन गुलि नं कला संस्कृति तजिलजित झीसं म्वाकाच्वंगु खः, थुकिं कुतः याःगु खः। आः व चाहिँ क्यने बहः जुल धइगु झीसं ताय्काच्वंगु जुल। अथे चाहिँ झीसं आन्तरिक व बाह्य पर्यटकत चाहिँ थन सःताच्वंगु जुल। आः व किसिमं चाहिँ महोत्सवत, फेस्टिभलत झी गुगु नं ज्याझ्वः याःगु कुतः नं जुयाच्वंगु जुल। आः छिकपिं थ्व अजि बाज्याया चाहिँ ज्याझ्वलं नं अकिं तिबः हे ब्यू धयाः ताय्काच्वंगु। थ्व स्वइपिन्सं चाहिँ आः झी थिमि चाहिँ मध्यपुर थिमि चाहिँ छकः वनेमाली, अन यो कला संस्कृति व थौं सम्पदा संरक्षण स्वः वनेमाली धयाः चाहिँ पक्का नं थुकिं चाहिँ बय्बय् जुइ। व किसिमं चाहिँ मध्यपुर थिमि नगरपालिकाया थ्व अभियानयात ग्वाहालि जुइ धयाः जिं ताय्काच्वना। थ्व नगदेशय् दुने अले थिमि यक्व हे कला संस्कृति भय्ब्यूपिं मनूत नं दी। झीसं खँ च्वंका वयादिल, प्याखं खँय् नं उतिकं हे बांलाः, कला संस्कृति खँय् नं उति हे बांलाःपिं मनूत चाहिँ झीसं नापलाः च्वंकागु खः। थौंया झी अजिबाज्या ज्याझ्वः मध्यपुर नगरपालिकां ग्वाहालि याःगु ज्याझ्वः खः। अकिं मध्यपुर नगरपालिका लिसिं लिसिं नगदेशया दाजुकिजा तःकेहेँपिन्त नं सकसितं दुनुगलंनिसें सुभाय् देछासां थौंया थ्व झी अजिबाज्याखँ बय्वाने। सुभाय्। अजिबाज्या। अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या।